हरे कृष्ण, हरे कृष्ण। कुण है? अरे माँ, किया हो? धोक देऊं? अरे बेटा, तू जीवती रे, जीवती रे। आओ, आओ, तू कठीनूं आयगी? बैठ। और बताओ माँ, किया हो? जियां तियां दिन निकले बेटा। एक तो आ खांसी खायगी बळगी, सांस ही कोनी लेबा दे तू तो के रात दिन। अरे माँ, चिंता मत करो, सब ठीक हो जाई। थारो भाई घणा ही पीसा लगाया, पर ठीक ही कोनी हुए। अरे नणद बाईसा, जय श्री कृष्णा। अरे जय श्री कृष्णा भाभी, और किया हो? मैं तो ठीक हूँ। मैं सोच्यो कि मैं आज ही राखी बांधवा के वास्ते आ जाऊं, पछे भाभी ने भी तो आपके पीर जाणो हुलो, ई वास्ते मैं आज ही आयगी। काई, तू राखी बांधवा ने आई है? पर तू बतायो ही कोनी, अचानक ही आयगी। हाँ नणद बाईसा, एक बार पहली फोन कर लेता थांके भाई के फोन पर तो बेने ही ध्यान पड़ जातो। वो काई है कि थाने ध्यान है, अठे आली नौकरी तो छूटगी, बे दूजी नौकरी वास्ते दूजा शहर में गियोड़ा है, तो बे ही आ जाता राखी बंधावा के वास्ते। हाँ बेटा, तने तो ध्यान ही है, थारे भाई की नौकरी छूटगी, घणा दोरा दिन निकलिया, अब पाछी लाग्यो है दूजा शहर के मायने। हाल तो 10 दिन ही हुआ है। अरे भाभी, माँ, अगर मैं पहली बता देती तो पछे सरप्राइज किया रहतो, थान लोगां ने इतनी खुशी किया होती। बीनणी, चाय बना दियो। हाँ अम्मा जी, चाय बना ले रहा हूँ मैं। बेटा, तू थाकगी हुली, 2 मिनट बैठ, हाथ मुंडो धो ले, हैं, मैं आऊँ पाछी, हैं। हाँ माँ, ठीक है, थोड़ी सी गर्मी है, मैं हाथ मुंडो धो आऊँ जित्ते। बीनणी, थाकी नणद अचानक आयगी, घर में की सामान है कोनी है। मैं ही वही सोच रही हूँ अम्मा जी, थांका बेटा ने नई नौकरी पर लाग्या ने हाल खाली 10 दिन हुया है, तनखा ही मिली कोनी। घर का बच्योड़ा राशन के मायने मैं तो जियां तियां दिन काढे ही कि ओ महीनो निकल जातो तो जित्ते बेकी तनखा आ जाती। पर नणद बाईसा तो अचानक आयगा। आज तो घर के मायने घी थोड़ो बच्योड़ो है, आधो डब्बो ही है और चीनी कम है। चाय बना देऊं तो लारे मीठो किया बनाऊं? मने तो की समझ ही कोन आ रियो। थांको बेटो जको पैसा देर गयो ना घर का खर्चा के वास्ते, बेके मायनू टाबरां की स्कूल की फीसां भरिया पछे और घर के मायने थोड़ो घणो सामान लाया पछे, ए 500 रुपया और बच्या है खाली। अब काई करूं? ए बच्योड़ा 500 रुपया थांकी खांसी की दवाई लाबा वास्ते। हाँ, थांको बेटो केर गयो, अगर माँ के खांसी की दवाई नी आई तो खांसी बढ़ जाई। बीनणी, मारी बात सुणो, दवाई ववाई ने बळबा दो आगी, पछे देखबो करां खांसी कठे जावे। गुड़ और काली मिर्चा ले ल्यो। घर आयोड़ी बेन बेटी को मान करनो जरूरी है। इया करो, 500 रुपया में घी र चीनी र थोड़ो घणो सामान सट्यो लियाओ जावो। बढ़िया तो जको चोखी रोटी तो घाल द्या, हैं? काई? एवं घर को सामान लियाऊं? बस थांकी दवाई कोनी आई अम्मा जी। अरे मारी दवाई ने जाबा दो, थे सामान लियाओ जाओ। बेटी काई सोची के पीर घी र चोखी रोटी कोन घाली मने, थे सामान लियाओ जाओ। ठीक है, मैं लेर आऊं। थे नणद बाईसा कन बैठो थोड़ी देर। मैं बेगू बातां करूं, भाई बातां में लगाऊं जित्ते जल्दी लियाओ, नी तो बिने ठा पड़ जाई फेर तो, हैं। थे लियाओ जल्दी जाओ। अरे माँ, भाभी, काई करो थे? अठीने तो आओ। अरे, कठे कोनी गई है। वो काई है कि तू अचानक आयगी ने, तो थारी भाभी ने तो की समझ ही कोनी आवे, काई करे काई नी करे। तो वो ही बतावे ही थोड़ो के खाणो बना दो सावळ। अरे माँ, मैं कोई मेहमान थोड़ी हूँ जो थे मारी आवभगत वास्ते सोचो के काई करां और काई नहीं करां। इतो की करबा की जरूरत कोनी। मैं तो ई घर की बेटी हूँ, ई घर में ही तो मोटी होयोड़ी हूँ। तो काई होगो भाई, सासरा हूँ आई है तू, है? और बता, बाकी तो सब बढ़िया है थारे? बस मारे सासरा में सब बढ़िया है माँ। ए भाभी सिद गया है? कठे कोनी, अठे बाहर गई, आती हुली आएगी। अरे भाभी, काई लेर आया हो? अरे नणद बाईसा, मैं तो अठे ही हूँ। आऊँ पाछी मैं, बैठो थे। ई में तो की कोनी, चाय बनाऊँ। अरे, ए काई सामान लेर आया है? तू छोड़ दे ने, थारे काई है, तू बता। और कियां है सब? सब बढ़िया है माँ, सब राम राजी है। सासू जी, वासू जी, थाने तो ध्यान ही है, सब बहुत ही बढ़िया है। बीनणी, चाय लियाओ जल्दी सी। भाभी आ जाओ, थोड़ी देर बैठां, बातां करां। चाय ले। हाँ। बीनणी, कोरी चाय लाया, सागे बिस्कुट ही लिया था। दुकान बंद ही अम्मा जी, मिल्या कोनी। दुकान बंद होगी। अरे माँ, बिस्कुट विस्कुट की काई जरूरत कोनी, बस आपां के तो चाय ही घणी है। पर थांकी चाय कठे है? मैं कोनी पीऊं, आगे ही देख इतनी खांसी आवे, मैं कोनी पीऊं, तू पी। ओ, आ खांसी थांके मिटे ही कोनी, की कोनी, धीरे धीरे मिट जाई, दवाई चालू राखो। भाई हूँ बात हुई, बे कियो के मैं बारे आयोड़ो हूँ, जणे ही मैं सोच्यो मैं की कोनी भाभी के टाबरां के तो बांध देऊँ, फेर काई है कि म्हारी भी नणद आबा वाली है आज, तो ई वास्ते। तो भाभी आ जाओ, मैं थांके तो राखी बांध दूं, भाई की अठे देर जा परो हूँ, हैं, टाबर आ जाए जण तो मैं बांध देऊँ, नी तो बस टाबरां की थाने ही देर जाऊं। आज म्हारी नणद आबा को केवे ई वास्ते। आओ भाभी। आज ही पाछी जाई, तू चाय पी, मैं आऊं। बीनणी, थोड़ा आओ म्हारे साथ रसोई में, तू चाय पी। थे चाय पियो, मैं आऊं बार पाछी। अरे, मैं तो चाय पी ली, घड़ी घड़ी सीज जाओ थे। हाँ अम्मा जी। बीनणी, थाकी नणद तो पाछी आज ही निकली है, राखी बांध थाके सीख काई देवो? 500 मूं की बच्यो की लारे। थे ही बताओ अम्मा जी, काई सीख देऊं अब नणद बाईसा ने? 500 रुपया के मायने 400 को सामान आयगो, खाली 100 रुपया बच्या है लारे। और थाकी 10 दिन की दवाई 120 रुपया की आवे, अगर ए नी बची तो। दवाई ने छोड़ो आगी, दवाई रेबा दो, पर 100 रुपया तो ही चोखा कोनी लागे। 100 रुपया की काई सीख देवां? थाने ठा ही है, एक सासराला आपां हूँ थोड़ा ऊंचा ही है। मायने बेस तो बे क्यान का है। अब अम्मा जी घर के मायने किस्या चोखा बेस है, थाने ध्यान ही है कि आपां ने बाजार हूँ कपड़ा खरीद्या ने तो कितो टाइम हुयो है। जदू थाके बेटा की नौकरी छूटी है, जदू आपां कोई कपड़ा कोनी खरीद्या, सब पुराना पड़्या है जका ही है। और यान का पुराना पूर तो देऊं काई, बे तो पेरे जिस्या ही कोनी। कोई बात कोनी बीनणी, दिन दशा को फेर है। आपां का दिनमान अबार माड़ा चाले की कोनी, पर दिन बीत जाई, बीत जाई। और तो अबार सोचो के बेटी ने काई सीख देवां। नी वे तो इयां करो ना, मारी जेठाणी कनूं 500 रुपया मांग लियाओ उधार, के दो बेटो आए जब तन पाछा दे देवां, 500 रुपया सीख का दे दो आगा। काई? बड़ी सासू जी कनूं? नहीं, नहीं अम्मा जी, मैं तो कोनी मांगू बड़ी सासू जी कनूं उधार रुपया। थाने ध्यान है ताई जी की आदत कियान की है जिकी है। पूरा गांव के मायने तो ढिंढोरो पीट दी कि मारे कनूं पीसा उधार ले जार बेटी ने सीख दी, हंसी उड़ाई जकी अलग। मैं कोनी जाऊं बे कन पीसा मांगबा ने। जेठाणी तो अठे ही पड़ोस में रिश्तेदारां में ही हंसी उड़ाई बीनणी, पर बेटी ने चोखी सीख नी देवां तो इका सासरा में हंसी उड़ी आपणी। कोई बात कोनी अम्मा जी, नणद बाई के सासरा में होई जको देख जाई। पहली थांके बेटा के नौकरी जणा आपां चोखी सीख देता ही, बे ही समझता होला। अब अबार आपां की स्थिति सही कोनी तो कठूं देवां चोखी सीख। पर बड़ी सासू जी कनूं तो मैं कोनी मांगू अम्मा जी, थांके जचे जियां करो। आपां घर में हुई जिसो दे देवां आपां। की तो नणद बाई र सासरा वाला आपां की स्थिति ने समझी। अरे भाभी, माँ, थे दोनों अठे रसोई में ऊबा ऊबा करो काई हो? लो चालो, राखी बांधूं। की कोनी नणद बाई सा, मैं तो अम्मा जी ने ओ ही पूछी कि नणद बाई सा के वास्ते सीरो सूजी को बनाऊं के आटा को बनाऊं? अरे भाभी, हलवा की कोई जरूरत कोनी। घर के मायने थे तो मारे बस एक सब्जी रोटी बना दो, बा ई घणी। नहीं, नहीं, ये कोरी सब्जी रोटी काई घाले है, बेन बेटी राखी बांधवा ने आई है, मीठो तो थाली में होनो ही चाहिए है। बीनणी थे तो इयां करो, आटा को सीरो बना दो है, टाबरां के बना दो, थाके बना ल्यो थोड़ो, और ये बाई के बना दो, मारे मत बना दो, मने तो बियां ही खांसी आवे है। राखी बांधवा ने आया हो, मीठो तो बनानो ही चाहिए। ठीक है, लो चालो, पहली राखी तो बंधा ल्यो, आ जाओ, मैं थाली भी जचा दी, आ जाओ। हाँ, पहली राखी बंधा ल्यो। ठीक है, बांध दो, चलो। बैठो भाभी, थाके राखी बांध दूं। ल्यो, हाथ अठीने करो। राखी तो इसी फूटरी ल्याई है। और आ है म्हारा भाई की राखी, बे आवे जण बे के बांधनी है, ठीक है? और आ म्हारा भतीजा भतीजा के वास्ते, ठीक है? और आ थांके वास्ते साड़ी है, ल्यो। और ईंके मायने भतीजा भतीजा के वास्ते कपड़ा है, ल्यो। म्हारे वास्ते साड़ी, टाबरां के कपड़ा? अरे मैं केऊं जियां पकड़ो थे, पकड़ो। और ईंके मायने टाबरां के वास्ते मिठाई और खिलौना है, बे आवे जण बेन दे दीजो। अरे बेटा। माँ, ओ सॉल थांके वास्ते, सामी सर्दी आ री है, थांके काम आ जाई। ल्यो, अरे पकड़ो। और भाभी, ई डब्बा के मायने घड़ी है, म्हारा भाई के वास्ते, बे आवे जण बेन दे दीजो। ल्यो। और ईंके मायने 5000 रुपया है। मन ध्यान है कि अबार भाई बारे गयोड़ो है और थांके घर की स्थिति सही कोनी। ईंके मायने महीना को सामान वामान थे सब वो नका लीजो, टाबरां की स्कूल की जरूरत की जकी भी चीजां वे, बे सब लियाजो। ठीक है, ए पकड़ो। नहीं, ए सब तो थाने राखणा ही पड़ी। अम्मा जी, ए म्हारा राम जी, इत्तो खर्चो, ओ काई करे तू? अरे माँ, ईंके मायने खर्चो क्यों को है? आज भगवान मने इत्तो दे राख्यो है, जण मैं थाने दे री हूँ। पर बेटा, सही बात तो आ है कि म्हाके कने पाछी इतनी भारी सीख कोनी तन देबा वास्ते अबार। तन तो ध्यान ही है, अबार म्हाके घर की हालत सही कोनी। थारे भाई की नौकरी छूट्यां पछे सब अस्त व्यस्त होगो बेटा। पाछो सब सही हुई जण तने घणी चोखी सीख देवां, पर अबार ए सब मत कर। हाँ, अबार तो तू ए सब ले जा। हाँ नणद बाई सा, अम्मा जी सही केवे। म्हारे कने तो थाने देबा वास्ते खाली आ एक साड़ी और ये 100 रुपया है, और की कोनी। अरे भाभी, ये तो घणा है, इत्तो खर्चो करबा की थाने काई जरूरत है? इत्तो खर्चो करबा की जरूरत कोनी। काई कियो? अरे ताई जी, प्रणाम करूं। वाह वाह, जीवती रे, जीवती रे। भाई, मैं तो सुण्यो कि बेटी आई है राखी बांधबा के वास्ते, जण मैं तो भागर आई देखबा के वास्ते, हैं, और भाई, मैं कियो राखी बांधबा ने आई है बेटी, देखूं तो सही जार देराणी आपकी बेटी ने इसी किसीक सीख देवे। भाई, राखी लेर आई है, छोरी ने चोखी सीख दीजो, हैं। ए भोजाई कनूं चोखी सीख लीजे भाई, यान की ब्यान की सीख लेर मत जाजे। मैं तो म्हाली बेटी के वास्ते दो तो साड़ियां ल्याई हूँ, हैं, राखी पर देबा वास्ते, हैं, चांदी की पाजेब ल्याई हूँ, चांदी की पाजेब। जेठाणी जी, पैसा हुवे जण सब आ जावे, पाजेबां ही आ जावे, साड़ियां ही आ जावे। भाई ये देख थारी माँ ने है, आ ना म्हारी देराणी है, मैं घणी जेठाणी हूँ, पर आ तो म्हारूं ही बूढ़ी लागे, ई बिचे तो मैं ही ठीक दीखूं। गरीबी चोखा चोखा ने बूढ़ा कर देवे जेठाणी जी, थां कन पैसा है ई वास्ते थे बूढ़ा कोनी होया। हाँ, तो गरीबी है ना, जणे ही तो केबा वास्ते आई हूँ कि घरे आयोड़ी छोरी ने चोखी सीख दीजो, समझ्या? यान बियानी मत टाल दीजो। ले भाई, ए 10 रुपया म्हारी तरफ हूँ, ले। अरे नहीं नहीं ताई जी, एकी कोई जरूरत कोनी। काई है कि मने राखी की सीख के मायने पहली भाभी और माँ इत्तो दे दियो कि मैं काई बताऊं थाने। इसो काई दे दियो, इत्तो काई दे दियो? अरे ताई जी, ए देखो, चार तो भाभी ए साड़ियां करा दी पेरे जिसी, थैला भर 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 भर। मैं मना करियो तो ही बीके बावजूद में इतनी सारी साड़ियां करा दी। और तो और ऊपर हूँ 5000 रुपया और दे दिया, टाबरां के वास्ते, मिठाई के वास्ते, और भी अटल सटल लेणो हुवे बीके वास्ते। हैं, इतनी मोटी सीख, ये भाई, इसी भारी सीख दी तन्ने, हैं, इत्तो कठूं आयो देराणी कने, हैं, खाबा का तो फोड़ा पड़े, सीख में इस्या दिया बेटी ने, किस्यो खजानो लाद्यो है देराणी तन्ने? बब्बा। अरे बेन बेटी के भाग को मिले ताई जी, जको बेन बेटी ने खुला जीव हूँ देवे ने, बिने भगवान भी खुला जीव हूँ देवे पाछो। देखो म्हारी भाभी तो हाथ के मायने 100 रुपया भी लेर बैठी है, थाकी बेटी ने देबा के वास्ते। भाई, ए बेन बेटियां सगळी काई इने ही टूट गई की है? म्हारो तो माथो दुखवा लागो। माथो दुखे ताई जी? ताई जी के थोड़ी चाय बना दो भाभी जी। रेबा दो थाकी चाया ने, चक्कर आवे मन तो, घर जासूं मैं तो। अरे ताई जी, इयां कियां, सीख तो पूरी देख लेता। बेटा, वो सब काई है? की कोनी माँ, ताई जी की आदत मन ध्यान है कि कियान की है। बे हर वक्त बस थान लोगां ने नीचो दिखाबो और थाकी हंसी उड़ाबा को ही सोचे, लेकिन अब की बार ओ मौको मैं बेने कोनी। ई वास्ते जी टेम का मैं राखी लेर आवे, बाजारूं मैं ए सब चीजां पहली खरीद और साथे ले आई। ए चीजां मैं अठे सीख में दिखाऊं और ए चीजां म्हारे ससुराल ले जार मैं बठे भी सबने ओई दिखाऊं कि ए मने सीख में मिली। नहीं, नहीं बेटा, आ तो गलत बात है, हैं? तू थारा पीसा हूँ खरीद्योड़ी चीजां म्हारा नाम हूँ, थारा भाई का नाम हूँ, पीरिया का नाम हूँ बठे सासरा में, नहीं, आ गलत बात है, इयां कोनी दिखाणो। इमें गलत काई है माँ? काई सिर्फ भाई को ही फर्ज बणे कि वो आपकी बहन को मान राखे? काई बहना को फर्ज कोनी बणे कि बे भी आपका भाई को मान राखे? दुनिया हमेशा कहती रहे कि भाई ने हमेशा आपकी मजबूर और गरीब बहन को सहारो बननो चाहिए, पर इयां क्यों कोनी कहवे कि मजबूर और गरीब भाई को सहारो भी बहन ने भी बननो चाहिए, जकी बहन के कन्ने पैसो हुए, जकी समर्थ हुए। आज मने ध्यान है कि म्हारा भाई के घर की स्थिति सही कोनी, पर भगवान मने दे राख्यो है, तो काई मैं बीको इत्तो सो मान भी कोनी राख सकूं? ओ पैसो तो आतो जातो रही माँ, थोड़ा दिना के मायने भाई की नौकरी सही हो जाई, सब कुछ पाछा सही हो जाई, घर का हालात भी सुधर जाई, लेकिन ओ बीत्योड़ो वक्त तो पाछो कोनी आवे ना। आज म्हारा भाई की इयां हंसी उड़ा दी लोग थोड़ी सी सीख के वास्ते, तो वो मने कित्तो बुरो लागी, सोचो म्हारा भाई ने कित्तो बुरो लागी। जिंदगी भर तक लोग बे बातां सुणाता रही। नहीं माँ, मैं याण को कोनी चाहूँ। ई वास्ते मैं म्हारा भाई को मान बनाए राखबा वास्ते ओ कदम उठायो। थाने कोई ने गलत लागे तो छो लागतो। सही केवे बेटा तू, दिन तो बीत जाई पर बातां रह जाई। म्हारो सोचणो तो ओई है कि जियां बहना इयां सोचे कि बे की मुसीबत के मायने बे का भाई बे की मदद करे, बियां ही हर बहन ने भी आपके भाई के मुसीबत में बीकी मदद जरूर करनी चाहिए। आज थे बता दियो कि बहन बेटी कदे ही पराई कोनी होवे। और जका लोग केवे ना कि बहन बेटियां सिर्फ लेबा वास्ते आवे, सिर्फ लेबा वास्ते आवे, बे के वास्ते भी वो सबक है कि बहन बेटियां सिर्फ लेबा वास्ते ही कोनी आवे, बे आपके भाई के दुख में, तकलीफ में बीको साथ भी देवे। जुग जुग जियो बेटी। लो, अब जल्दी से थे मने खाणो खिला दो, मने भूख भी लागी है और आगे म्हारी नणद भी आबा वाली है पाछी। बे के वास्ते भी बे के पसंद की सीखा बाड़ियां हाल खरीदणी है मने। हाँ, बस बनाऊं।